प्रेजेंटेड बाय अंशुबाला म्यूजिक। काजी काहे मुंह फुला के बैठल बानी? बताई कौन कमी बा हमरा में? मुंह फुलावा के कहतारू। बताओ 5 महीना बियाह भइल बताओ लड़का कहाँ से हो गइल हवे। अब हम तरह के ना रखेम। तू अपना घरे चल जा तो हम खुद ही मर जाए। ऐसे मत कही, ई लड़का बड़ी खास बा हमार। भाग जा हमारा घर से खत्म कहानी हवे। भाग जा हमारा घर से खत्म कहानी हवे। हई लड़का हमरा यारवा के निशानी हवे। हई लड़का हमरा यारवा के निशानी हवे। भाग जा हमारा घर से खत्म कहानी हवे। हई लड़का हमरा यारवा के निशानी हवे। हई लड़का हमरा यारवा के निशानी हवे। लइकवा के खास कइले बारू, हमारे में बांस कइले बारू। रुका तरह के बताओ तनी बताओ समाज में का मुंह देखाए। प्रेजेंटेड बाय अंशुबाला म्यूजिक। रिकॉर्डिंग स्टूडियो जादू। तोहरा से शादी करके बड़ी गलती कईनी। माई बाप के बात मानी कहीं के न भईनी। माफ को दिनोई होर में हो गइल नदानी। अब घर में रहे दी हमके हाथ जोड़तानी। तोरा नजरी के गिर गइल पानी हवे। तोरा नजरी के गिर गइल पानी हवे। हई लड़का हमरा यारवा के निशानी हवे। हई लड़का हमरा यारवा के निशानी हवे। बड़ी यार यार कइले बारू तारा योरो के फारतनी तोहरो के फारतनी। इज्जत नाश क के ध देलू। गौआ समाज में कैसे मुँह दिखाए। अन कर लइका के पापा कहाए। दिलवा के बात रवा दिलवे में राखी। दूर के सब विदेशी ललिया तो ऐसे जाने डाटी। तोरा नजरी के गिर गइल पानी हवे। तोरा नजरी के गिर गइल पानी हवे। हई लड़का हमरा यारवा के निशानी हवे। हई लड़का हमरा यारवा के निशानी हवे। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादू।